कि अरे कैसे कही कि देवारा खुरा फाती बा का करबो कि हमारा चूल्ही में लगावत नतिया लाठी बा। आई हो दादा कि दर्द होत बड़ी फाटत हमार छाती बा। कि हमारा दिया में जरावत मुआना बाती बा। एगो पत्नी अपना पति के वियोग में कैसे घरे तरपतिया, कैसे उनका लहंगा से तेल चुवता, कौना भाव में कलश पौरतिया, कैसे कलश है भैया तो ध्यान से सुनी का हो। कि अरे धौला अरे जल्दी से रेल बुद्धि भइल बात फेल। कि देवरा अरे कोई दी घर ही में खेले राजा कि हमारा लहंगा से